जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर छोटे से व्लॉग में। तो हमन आहन कवर्धा के सारंगपुर के पंचदेव महादेव के दर्शन करे बर। तो चलो आप मन चलथन, आओ आप मन ला दर्शन कराबो महादेव के पंचदेव मंदिर। जेकर मंदिर बहुत ही भव्य और विशाल हे। देखो। मंदिर ला देख के मन बहुत गदगद होगे संगवारी हो। पंचदेव मंदिर बहुत ही खूबसूरत बनावट हेवय और खासकर ए जगह के बहुत ही, भाई, ए जगह ला अइसे लगत रहिस ना जंगल हे, ना झाड़ी हे, ना पहाड़ हे, पर अइसे लगत रहिस जइसे मंदिर बहुत ऊंचान पहाड़ ऊपर बने होही। वो जगह ही अइसे हे कि एकदम ऊंचा हे और ऊंचाई में भगवान के एक, मतलब वो जगह में ना मंदिर के खूबसूरती ही कुछ अलग हे संगवारी हो। ये मंदिर सारंगपुर गांव म बने हे, खास करके गांव मन म अइसन मंदिर नइ रहय। बहुत ही मनमोहक जगह हेवय, सुहावना, बहुत ही अच्छा लगिस हेवय। जब भी तीज त्योहार होथे, त मन करथे ना एक अच्छा जगह में जाके बइठंव अउ जहाँ मोला शांति भी मिलय, वइसने एक जगह अइसन महसूस होइस मोला, बहुत ही अच्छा लगिस हेवय। मंदिर के अंदर भी एक शांति और सुकून मिलिस हेवय। मन कभी उदास हो जथे ना, तो एक शांति की जगह ढूंढथे, जहाँ मैं बइठंव और मूड शांत लगे। ये मंदिर के अंदर भी और मंदिर के बाहर दोनों जगह आप ला शांति प्राप्त होही। और मैं पहली बार अइसन जगह देखेंव, जहाँ मंदिर में गणेश भगवान अकेले विराजमान हे, ऐसे टाइप के। तो आप मन हर जगह देखे होहू कि महादेव, पार्वती और कार्तिकेय गणेश सह परिवार मंदिर में विराजमान होथे, पर यहाँ गणेश जी के एकल प्रतिमा भी हेवय। बहुत ही अच्छा लगिस हे मंदिर, बहुत ही सुहावना और अच्छा है। यहाँ खेले बर गार्डन और लइका मन, ए दे मोर वंशु देखा मस्ती करत खूब सारा, बहुत ही अच्छा लगिस हे। बस ये कवर्धा से ज़्यादा दूर नहीं है, कवर्धा के आसी पास के गांव हरे सारंगपुर, जहाँ ये मंदिर है। चल, अकेले, अकेले जा। जा, अकेले, अकेले। देख, देख, देख। दोनों जन, दोनों जन, दोनों जन, दोनों जन। हाँ, दोनों जन। हाँ, ओला मत धरा, एला मत धरा, एला मत धरा, मत धरा बेटा। ओला धरा इसने, मत धरा उसको। वो हाथ उठा दिया, मत धरा।